सूत बजरिया हो। हम सब बुझा दिन राउर मुखियारी आवल हो अरे आव हो रानी से जरिया हो सटी के सूत बजरिया हो। छुए नाही देलू जइसे लागे भइल हानि बा। छुए नाही देलू जइसे लागे भइल हानि बा। ऐसे काहे करे ए बोला मुझे कमल में परेशानी बा। ये कैसे हो गई? ओ बेकार हुए दर्द के निशानी बा। ए बोला मुझे कमल में परेशानी बा। कलम दर्द हरे म्यूजिक से राकेश पिया जी बुझता नहीं हो कौना मुड़ में बानी हो मुझता नहीं हो। बुझतू तो सकतू ना फरका कहे पर पिया जी बुझता नहीं हो कौना मुड़ में बानी हो मुझता नहीं हो। सुनो हर बुझ मजबूरिया हमारी धनिया काहे खातिर मिलल बाजवनिया। अपने मरद से हो गया न कहानी बा। अपने मरद से हो गया न कहानी बा। ए बोलो मुझे कमल में परेशानी बा। काहे ओ बेकार हुए दर्द के निशानी बा। ए बोलो मुझे कमल में परेशानी बा। सब खेला बुझतनी करे जा। निशानी बा। निशानी बा। जानो तानी हो सब जी रौरा खरा में आई नहीं अब जी। हम सब बुझा दिन राउर मुखियारी पूछ नहीं तू बुझा जानो तानी हम सब जी रौरा खरा में आई नहीं अब जी। सुनो हो जब मोहब्बत के साधना पुराई तू हो बोला वैसन बेबी कहई तू हो। तू अमीर के अब ही ना दानी बा। तुझे डरा के सके अब ही ना दानी बा। ए बोलो मुझे कमल में परेशानी बा। बहुत दिक्कत बा। ओ बेकार हुए दर्द के निशानी बा। ए बोलो मुझे कमल में परेशानी बा। बढ़िया गरम करबे का। प्रेमी म्यूजिक वर्ल्ड प्रेजेंट्स। हेलो हेलो चेक थोड़ा साउंड बढ़ाइएगा भैया। जी हाँ तो मेरे दोस्तों हर साल की भांति इस साल भी नैवक पूजा समिति आप सभी को हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है और करती रहेगी। तो उठाइए दोनों हाथ और बोलिए मेरे साथ सरस्वती माता की जय। साल भर पर आती है विद्या देकर जाती है सरस्वती माता विद्या के दाता। अरे तोई का हिंदी तोई का भोजपुरी बजाई के पूरी बजाई के
जाई भसान में सरस्वती माई के, खूब नाचल जाई भसान में सरस्वती माई के।